क्रिस्तुन सैतान कुं एक रछे? विश्वासीवाळेने बगर विश्वासीवाळेती कांई हासो छे? भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी 2मो कोरिन्थीर उतरम 6मो हस्सो 11मो हारीती 18मो हारी ताणु छ जको देवेरी वातेउन ध्यान करला। आंगे 11मो हारीन वांचरो छूं, आचो सांभळो। कोरिन्थी शारीमा छ जको प्रेमेर दोस्तीवाळा वो, कपट छेनी जूं तमाती वाते किदो। हमार दलेने तमार सारू खोल दिने। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरिन्थी संगमेमा छ जको विश्वासुलेर उंपरे पौलु कतराईको बोजाती छे। पौलु ओर दल्लेमा छ जको बोजाने उंदेर उंपर छ जको ओरो प्रेमान दिकाडरो छे। कोरिन्थीवाळ येसु क्रिस्तुमा नानक्या बाळाकन मालम करलेताणी उंदेमा थोड़से जीवड़ार वड़ीती बंचेर लारे उंदेर कारण पौलु हाईती छे। कोरिन्थीर उतरम 6मो हस्सो 7मो हस्सेमा पौलु ओर दल्लेन वगाड़ताणी वाते कररो छे। ओर दल्लेमा छ जको बोजाने उंदेर उंपरे छ जको हाईने सेन सदा कांई गोकलन जूं आचो मालम कररो छे। ओन प्रेम करेवाळेर उंपरे ओरो प्रेमान दिकाळतो उंदेर दल सदा प्रेमाती र जूं वाते कररो छे। सत्यन प्रेम करते देवेर वातेर नई चालेवाळेने आडम रेन चालरे जेने देवेर वातेती विरोध वेन चालेवाळेने पौलु ओर वातेती उंदेर दल बुटाडरो छे। आडम रेवाळ, विरोध वेन चालेवाळ, ओ दाड़ूती आजेर दाड़े लगु देवेर संगमेमा छे। देवेर जनुने देवेर वातेउन छेटी करन हाण करेवाळ ओ दाड़ूमा आजेर दाड़ूमा सदा छे। पौलु ओर प्रेमाने देवेर वातेर नई बंचेवाळेने देवेर खातरेने छेटी करेवाळेने मालम कररो छे। जेर वासु कांई पौलु ये 11मो हारीमा ये वाते केरो छे, कपट छेनी जूं तमाती वाते किदो, हमार दलेने तमार सारू खोल दिनो कन। संगमेमा ओती आडम रेन विरोध वेन छ जेर उंपर सदा पौलु ओर सासो असली कपट छेनी जको प्रेमान दिकाडरो छे। येसु क्रिस्तुमा कोरिन्थीर विश्वासुल उजी नानक्या बाळाज कन उंदेर कारण प्रेमाती पौलु वाते कररो छे। विश्वासुल दूसरेउन माफ करेमा, अरद करलेमा, आचो दलेती रेणो। दलेमा कांई कूड़ कपट रकाड़लेर छेनी। 2मो कोरिन्थीर उतरम 6मो हस्सो 12मो हारी। हमार दलेन बुरे कोनी, तमज तमार दल हमाती बुर लिदे, तम मार चिचाबर कन म तमाती वाते कररो छूं। मार प्रेमेर भाईबंदो, पौलु केरो जको वाते कुकन छ को सांभळे के कोरिन्थीर विश्वासुलेर बारेमा पौलु कतरा हाईती छ को, पौलु केरो जको वातेउर वड़ीती हापण आचो ग्रहण करेवासु पौलुर मन कतराईको नरमो छ जको प्रेमाती छ जको दल ओरो वेताणी छे। वन छेटी करेवाळेर उंपरे, ओती विरोध वेन चालेवाळेर उंपरे, ओती पेड़ा वाते करेवाळेर उंपरे, वन अवमान करेवाळेर उंपरे पौलु दिकाडरो जको प्रेमा सासी कतराईको मोटो। पौलु ओर मुणाग छ जको रमतीन ओपक्याती रेताणी धासेन कतराईको आचो दिटो। ओती विरोध वेन छ जेने माफ करेर प्रेमाती पौलु रेताणी आचो दलेती छे। येसु क्रिस्तुमा छ जको मन पौलुन छे। येसु प्रभुन देखताणी चालो जको पौलु वन देखताणी चालो कन हिमतेती केरो छे। येसु क्रिस्तुर मनने वळकन येसु क्रिस्तुर खातरीर नई ओर विश्वासेर यात्राने पूरो किदो जको मोटो भक्तिदार पौलु। वंगद जत्रा मट्टुकु सेती समाधानेती रेनज पौलु बोजा पड़ो। ओर दल्लेने देवेर वातेती भरलेन देवेर वातेर नई देवेर खातरीर नई ऊ रेन चालेन दिटो। केनी कनाई कुणसी वातेमा सदा अन्याय किदो कोनी। सेर कोसलेर वासुज, सेर मेलेर वासुज, आचो दलेती चालो जको पौलु भक्तिदार दल सासी कतराईको आचो वेताणी छे। पौलुर जीवणोज आजेर दाड़ो हापणने एक गवाईर नई बोलरो छे। वारसे केवने प्रभुर साम फेरो जको पौलुरो जीवणो सासी कतराईको आचो वेताणी छे। येसु क्रिस्तुर सेवार वासु वन छ जको से सदा क्रिस्तुर वासे नुकसानेर नई करलेन छे। हनु येसु देवेर सेवार वासु बोजा पड़न वेला भाउटुन खमताणी पौलु चालो। कतरा वेला आयो तोई देव पौलुने कुसिर दलेने ओर कृपार वड़ीती देताणी छे। 2मो कोरिन्थीर उतरम 6मो हस्सो 13मो हारी। तमार कारण हमेन छ जको असो प्रेम तम सदा हमार कारण दकाळो। तमार दल पूरो वगाड़ो। तम मार चिचाबर कन म तमाती ये वाते कररो छूं कन पौलु भक्तिदार केरो छे। भाईबंदो, कोरिन्थी शारीमा छ जको से जनुने क्रिस्तुर कारणेर आच खबर प्रचार करन उंदेर पापेर जीवने माहिती पवित्र छजोको येसु देवेर साम चलाय जोको पौलु कोरिंथी वाळेने कतो विश्वासुलेने आत्मार वडी छजोको बाप वेताणी छ ऊ। बाप ओर बेटबेटार उंपरे प्रेम, दया दिकाळ जो ओना छेटी करन, दलकारन, अवमान किदे जेने माफ करतो, उंदेर उंपरे प्रेमा दिकाळतो, कोरिंथी विश्वासुले मा छजोको बल्ला हेवाउने छोड़ देणो कन केरो छे। देवे मा आत्मार वडीती रेन वदनो कन, देवेर वातेर सत्यने ग्रहण करलेताणी, ओर मा नवन रेणो कन, उंदेर उंपरे ओर मोटो प्रेमाने दिकाळरो छे। नानक्या चिचापरेर हेवाउने छोड़ देणो कन, प्रेमाती रेन चालनो कन नोरा कररो छे। पौलु ओर जीवने मा दूसरेउने प्रभुर साम फेरन आत्मार वडीती वो वद जूं कतराईको बोजा पड़ो। इसे खबरेउने पौलु ओर नंजरे मा रकाड़लेताणी ओर गवाईने हिमतेती प्रचार कररो छे। येसु क्रिस्तुने प्रेमाती अंगीकार करलेन केरी ढेंती कांई आशा न कर जूं, केनी कन्याई अन्याय किदो कोनी जूं, वन कांई कांई फायदेर नई रखो, उंदने सेने क्रिस्तुर वासु नुकसानेर नई करलिदो। इसे कांई वासे क्रिस्तु येसुर सेवार वासुज, क्रिस्तु येसुर वासु जनुन कमायेर वासुज, वन वो कमती करलेताणी कुंवतोई क्रिस्तुर आच खबर प्रचार करनो कन, क्रिस्तु येसुने उंच करनो कन, ओर जीवन सारी सदा बोजा पड़ो। लार छजेन भूलजान, आंग छजेर वासु धांसो जको मोटो विश्वासीदार पौलु वेताणी छे। से संगमेर कारणे कतराईको हाईती छे, संगमेर कोशलेर वासु कतराईको बोजा पड़ो। क्रिस्तु येसुर वासु भावटीन खेवतोज कुशीती रो। 2मो कोरिंथीर उतरम 6मो हासो 14मो हारी। बगर विश्वासु वाळुती बरोबर नई भळन काम करेने कोशिश करो मत। कसन कतो हनु कर सकानी। आचोन बल्ला कुं भळन रचे, वजाळो अंधारो कुकन भळन रचे? मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळेकी वाते कोरिंथी संगमेमा छजोको विश्वासुल पवित्र वेन बंचु करते मूर्तेर पूजाने अंधारेर पापेर से कामेउती घणमेसी रेणो कन पौलु उंदेन नोरा कररो छे। शरीरमेर वडी छजोको पापे माहिती नाळी वेन बंचनो कन कुंतरो छे। जगेती जगेमा छजोको से पापेर जीवने माहिती नाळी वेन पवित्रती रेणो कन पौलुर आशा। जगेमा छजोको से आंक्युर आशा, जीवेर आशा, जीवेर बड़ाई छे। जूनो करारी मा इस्राएलेन छजोको आचो जीवनेने पौलु दिकाळतो वाते कररो छे। लपण इस्राएलेन छजोको आचो जीवनेर नई वो बंचे कोनी। इस्राएल्युल जमीन दुन जना नागरेन दी बळदेनज भांदनो। लपण बळदेनन गद्दान भांदेर छिनी। धर्मशास्त्रमेर वडीती बळद पवित्र वेन छे, ऊज गद्दा अपवित्र वेन छे। जेर वासुज पवित्र छजेने अपवित्रती जोड़ी करेर छिनी। हनुज बगर विश्वासी विश्वासती भळन रेर छिनी। कतो पापेती नाळी वेन रेणो। भळेरो कन कजोको वातेर अरथ कांई कतो पापेर बारे मा केती भळेर छिनी। येसु प्रभु ए जगेमा बंचो जना पापीर वच्च बंचो तोई पाप ना पड़ जूं बंचो। पापेती छेटी वो पापीने प्रेम किदो, पापेने घणम किदो। हनुज येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाड़न छजोको बंचरे जोको हापण से सदा पवित्र वेन रेणो। पवित्र उंदेर जीवने मा आचो पवित्र वेन रेणो जूं देखलेणो। पापेती कन्याय सदा राजी पड़ेर छिनी। देवेर विश्वासे मा छजोको हर एक विश्वासीदार विश्वासी छजेनज वाया करलेणो। बगर विश्वासीउने कन्याय सदा वाया करलेर छिनी। ये सारी जगेमा छजोको से जनुने दी भाग करेवासु। एक, येसु क्रिस्तु मा छजोको पवित्र। दीमोदी, येसु क्रिस्तु मा छिनी जोको सैतानेर साम छजोको अपवित्र। सारी जगेमा छजोको से लोकुने देवेर छिचाबर कन, सैतानेर छिचाबर कन दी भाग वेताणी छे। ई परक कांईको जलमेती, मलकेती, वातेती, मतमेर वडीती हुई जोको कोनी, आई जोको कोनी। विश्वासमेर वडीतीज ई परक कन कजोको वोछे। येसु क्रिस्तुर पवित्र लोई मा पवित्रेर नई बदलावणी वेजोको से सदा पवित्र वेन छे। ऊज येसु क्रिस्तुने अंगीकार करलिदे कोनी जोको से सदा उंदेर पापे मा छे। जेर वासु पौलु केरो छे, आचोन बल्ला कुं भळन रचे, वजाळो अंधारो कुं भळन रचे कन। आचोन बल्ला भळेनी, वजाळोन अंधारो एक वेनी। हनुज येसु क्रिस्तु जगेने वजाळो वेन रेताणी ओर मा विश्वास रकाड़न छजोको से सदा वजाळे मा चालनो कन प्रभु आशा कररो छे। वजाळे मा तू चालरो छी के? तार कटमाळो येसु देवेर वजाळे मा छ के कोनी को आजेर दाड़ोज परकन देखले। अंधारे मा रस्तो अब्बा जे वक्ते प्रे येसु देवेर वजाळे मा आताणी येसु माई विश्वास रकाड। अपवित्र छजेती विश्वासुल कन्नाई सदा भळेर छेनी। से समयमा से दाड़ुमा देवेर विश्वासुल कूं बंचणो को उंदेर पवित्रेर कारणे पौलु भक्तिदार कोरिन्थी वाळेन लकन छे। दोई वेन भळन रेरो कत्तो एकीर वातेने उज्जको मद्दत देरो कन दोईर वाते एक वेन रतोज वो भळन जावचे, न तो भळन रेनी। जेरवासु विश्वासुल बगर विश्वासुलेती भळन रेर छेनी, भळन काम करेर छेनी कन, भळन बंचेर छेनी कन, कन कजको पौलुर सोंच अत कोनी। बगर विश्वासुलेती भळन हापण रांतोज उंदेने येसु देवेर आच खबर प्रचार करेरो वचे, क्रिस्तुर साम चलायने वकत लाबचे। 2मो कोरिन्थुर उतरम 6मो हस्सो 15मो हारी। क्रिस्तुन सैतान कूं एक रचे? विश्वासी वाळेने बगर विश्वासी वाळेती कांई हासो छे? भाईबंदो, येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन छजोको विश्वासुल वजाळेमा छजोको, वोज सैतानेर अधिकारेम हेट छजोको से सदा अंधारेमा छजोको। जेरवासुज क्रिस्तुन सैतान कूं एक रचे? विश्वासी वाळेने बगर विश्वासी वाळेती कांई हासो छे? हासो छेनी। खराब बल्ला हेवा आच चालेने खराब करनागचे। जेरवासुज विश्वासुल बगर विश्वासुलेती भळन चाल जना, वाते कर जना, बगर विश्वासुलेर खराब बल्ला हेवा विश्वासीर उंपरे घणो रचे। जेरवासुज बगर विश्वासुलेती घणमेसी रेणो। पापेती, अपवित्रेती विश्वासुल कतरा दूर रतो अतरा आचो। जेरवासुज पापेती दूर वेन रो, हनु रेरो तमेन कोसळ मेल वेताणी छे। सत्यन प्रेम करन बल्लाउन छेटी करो। आंटीमा छजोको हर एक खराब बल्ला कामेउती दूर वेताणी रो। नियतेर सभामा पापियो हुबरेनी। जेरवासुज दुष्टेर सोंचेमा, पापियोर वाटेमा, गल्ले करेवाळुती दूर वेन हर एक विश्वासीदार देवेर वातेर नई जेर जकोज देवेर ढेई आताणी देवेर विश्वासीमा रेन करार करलेणो। 2मो कोरिन्थीर उतरम 16मो हस्सो 16मो हारी। देवेर देवळेती मूर्तेती कांई हासो छे? देवेर देवळ मूर्तेती कूं राजी वचे? कसना कतो हापण बंचरो जको देवेर देवळ कन देवज केरो छे। भाईबंदो, देवेर देवळ कतो देव वसन रजको जागवु। अस्मान, मोटो अस्मान सारी पकड़ायन जको देव एक जागे भांदान छजो वु कनाई सदा रेनी। बगर विश्वासुल छजको आदमी मायार मूर्तिउने पूजा करेछे। वुज विश्वासुल जीवरो जको सत्यरो साईवेवाळो येसु क्रिस्तुने आत्माती सत्यती धोकछे। हनु सत्यती धोकेवाळो छजको विश्वासुल मायार मूर्तिने कन्नाई सदा धोकेर छेनी, उंदेर छेड़ जायनी जूं पवित्र वेन रचे। येसु क्रिस्तुने उंदेर प्रभुर नई उंदेर दल्लेमा लेलेन छजको विश्वासुलेमा देव निवास करेने खातर कररो छे। हनु केर दल्लेमा येसु प्रभु रचको ओर दल्लेमा अंधारो रेनी, दल सारी वजाळीती भरान रचे। विश्वासुलेर दल्लेमा देव निवास कररो छे। लपण उज्जेक सत कांई कतो विश्वासुलज देवेर देवळ वेन छे। हनु देवेर देवळ वेन छां जको हापण से देवेर घर वेताणी छां। हनु हापण विश्वासमेर जीवणो छ के देव रेर जागे प्रे केन रकाडां तोई उ मूर्तज वचे। जेरवासुज हापण जीवणेमा येसु प्रभु आंगर रेणो, पूरो दल्लेती येसु प्रभुन धोकणो। जेरवासुज येसु प्रभु ओर चेलाउती हनु को, मा ढई आयेवाळो ओर मा बापेने, ग्वाळनी छिचाबरुने, भाई भियाने, भ्यान भाईने, ओर जानेन सदाना छोड़ दतो उ मार चेला वे सकेनी कन केताणी उज्जी कोई तोई ओर सिलवान पाळलेन मार लार ना आवतो उ मार चेला वे सकेनी कन येसु प्रभु केताणी छे। ए वातेउमा येसु प्रभुर सोच कांई कतो देवेर लार आयेमा, देवेन प्रेम करेमा कांई आडम रेर छेनी कन त्राज कोनी, देवेती घणो केनी सदा प्रेम करेर छेनी। प्रेम करांतो उ मूर्ति हेट आवचे। भाईबंदो, अत येसु प्रभु केरो जको वातेउने आचो अरथ करलो। मा बापेने, ग्वाणी बेटबिटाउने प्रेम करेर छेनी कन प्रभु केरो कोनी। मा बापेने सन्मान करो कन, ऊंचो करो कन, भाली करो कन, भाईबंधुने प्रेम करनो कन, दुश्मनेन सदा प्रेम करो कन प्रभुज केरो छे। लपण इंदु सेती घणो देवेनज प्रेम करनो। देवेन रकाड़े जागे प्रे हापण उजी केन रकाड़ां तोई उ मूरत वेन रचे। थोड़सेक वक्तेउमा हापण ज्ञान, कटमाळो, विद्या, मोटपण, जमी जाग, पीसा रुपया, इंदुर उंपरज हापण मन फरू करछे। हनु फरेर लारे हापण मन देवेर उंपरेती डगर जायेन वाट छे। विश्वासुलेने मूर्तिउती कांई संबंध रेर छेनी, मूर्तिउर छेड़ जायेर छेनी। मूरत मूरतज, ओमा दम रेनी, उ हालेनी, चालेनी, वाते करेनी, सुंगेनी, हनु छजोको जीवरो जको देवेर जागेने लेलेरो कन कजोको सासी कतराईको कसुर वेताणी छे। विश्वासुल कना वतोई मूर्तेर छेड़ जायेर छेनी जूं आचो रेणो। थोड़सेके उमा दिकानी जको मूर्ते सदा रछे। जेर वासुज तार मा गोकान छजोको से बल्ला हेवाउने छोड़ देताणी बार बगादे। एक दास दी मालिकेना काम करेनी, काम करतोई उ एकीना प्रेम करेन उज्जेकीना छेटी करेछे। जेर वासुज पूरा दलेती येसुने प्रेम करनो कन ओर लार आवणो कन पौलु भक्तिदार कोरिन्थी विश्वासुलेने केरो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 6मो हंसो 17, 18 हारी। मार घर ढैं भांद लेन उंदेर वच्च वसुचुं, म उंदेर देव वेन रुचुं, वो मार जन वेन रछे। जेर वासे उंदेना छोड़ देन उंदेती नाळी तम रेणो। पवित्र छेनी जने तम छिंपो मत। जना म तमेना ढैं करुचुं, म तमार बाप वेन रुचुं, तम मार बेटबेटा वेन रुचो, कन जोरेवाळो प्रभु केरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, विश्वासुल जीवाळो देवेर देवळ वेन छ कन मालम करलेन पौलु जुनो करार मा छजोको देवेर वातेर सत्यउन दिकाळन वाते करो छे। देवेर विश्वासुल कना वतोई सेवडिती आचो रेणो, पवित्र वेन रेणो। म पवित्र वेन छुं जेर वासे तम सदा पवित्र वेन रो कन प्रभु केरो छे। येसु देवे मा विश्वास रकाडन छजोको सेने येसु प्रभु बाप वेताणी छे। ए सत्यने हापण कने सदा भूल जायेर छेनी। शाश्वत राजे मा बाप छजोको देवेर बेटबेटार नई रेरो नसीब सासी कतराईको मोटो वेताणी छे। स्वर्गलोकेर बापेर बेटबेटार नई ओर नामेन महिमा आवजु हापण बंचु करते रेणो। मलाकीर ग्रंथ 1मो हंसो 6, 7 हारी। बेटा ओर बापेन मोटपण करच काई, दास ओर मालिकेन मोटपण करच काई? मार नामेने खातर करे कोनी जको मालिक केवो, म बाप वेन रुतो मन आयरो मोटपण कते, म मालिक वेन रुतो माती चमकेवाळो कत छे, कन सारी फाजेरो मोटो छजोको यहोवा तमेन पूछ जना काई करन तार नामेन खातर किदो कोनी कन तम कोचो। मार बलिपीठमेर उंपरे अपवित्र छजोको खुराकीने तम चढ़ाते काई करन तोने अपवित्र किदे कन तम कोचो। यहोवा देवेर खुराकीर बल्लाने बल्ला किजेर काणज काई? काणेन लेताणी भोगण दोतो वो दोष कोनी काई? रोग बीमारीती छजेने तम भोगण दोतो वो दोष कोनी काई? हनु छजेने तार मालिकेन तू दसतो वो तार उंपरे दया देखाळच के, तोन अंगीकार करलच के, कन देव पूछरो छे। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, येसु क्रिस्तु प्रभु तार बाप वेन छ के, तार देव वेन छ के? हनु देव वेन रतो देवेन स्तोत्रम। आजेर दाड़े लगु उज्जी कुणी तमामा देवेन तमार बापेर नई अंगीकार किदे कोनी वतो, देव तमेने एक आचो वकत देरो छे। योहानेर आच खबर 1मो हंसो 12मो हारी, वोन कतराक ढैं किदे को, उंदेन सेन कतो, ओर नामे पर विश्वास रकाड़े जेने देवेर छिचाबर वेने वो हक दिनो छे। ई मोटो हकेने आजेर दाड़ोज येसु मारो देव कन, बाप कन अंगीकार करलेर जेने देव देरो छे। ई हकेन पायरो सासी हापण जीवणे मा कतराईको मोटो नसीब वेताणी छे। येसु क्रिस्तु प्रभु हापणेन रेरो कतराईको आचो, शांति समाधान एक येसु देवेर नामे माज हापणेन भरपूरो आशीष कन कजुको आरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो तमामा कतराक आदमी येसु क्रिस्तु प्रभुर वाते मा सामळो जूं, आजेरी दाड़ेती येसुज मारो देव कन, बाप कन विश्वास करलेन ओर भक्ति मा चालू करूचु कन करार करलेर छो को, तमार करार काई वेन छ को, हमेन जरूर मालम करो। अतराज कोनी, तमार घरे मा छजोको हर एक वेला भावटीने हमाती व्यांटलो, तमार वासु अर्जी करताणी हाटो जवाब दांचा। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेने आजेरी दाड़ेती म सदा येसु देवेर भक्ति मा चालू करूचु कन करार करलेर जको तमार सेर साथ सोपत देवेर सिजेरिये। आमीन।